सतही विश्वासी मन ला एक नजर देखेन। गिनती 14:2-1 डहार चलथन। मैं काली कहे रहेंव, एक घांव मैं हा परमेश्वर आगू बुदबुदात रहेंव अपन सब समस्या के, अउ एकर बारे में कि मोला समझ नहीं आत रहिस का होवत हे, मैं बड़ उलझन में रहेंव। ओहा कहिस, "ते भुइयां ऊपर रहिथस।" मैं अपमानित महसूस करेंव। मान लेव, मैं आपसे कहूँ, संभव है आप मन में से कतेक झन ला जीवन में कतका समस्या है, जैसे आनंद के कमी, शांति के, खाली तेकर सेती कि आप सतही हव। मैं किसी के इंसल्ट नहीं करत हूँ, मोला यकीन आप ऐसे नहीं हो, पर शायद आपके जान पहचान का कोनो होय भाई, आप ओला बाद में बता सकथो। एकर का मतलब सतही हवन? एकर मतलब है हमन बड़ ध्यान देथन अपन विचार ला, अपन इच्छा ला अउ अपन भावना ला। अपन जीव द्वारा जीथन। मैं चाहत हूँ सोचता अनुभव करता, चाहत हूँ सोचता अनुभव करता, चाहत हूँ सोचता हूँ, चाहत हूँ। आप हर रोज उठ के परमेश्वर ले काबर नहीं पूछता कि आज आप का चाहत हो? आज मैं आप बर का कर सकत हूँ? परमेश्वर ला वो चीज के सूची दे के बजाय जे आप ओकर से चाहत हो, ताकि आप खुश रह सको, ओकर मोक्ष बने रहे। आप काबर नहीं भुला के परमेश्वर ले कहत हो, "मैं आज आप बर का करों, मोला परवाह नहीं, ये छोट काम हो या बड़, मैं बस आप बर कुछ काम करे ल चाहत हूँ। आप मोर से जे करवाए ल चाहो, मैं वही करे ल चाहत हूँ।" परमेश्वर में जड़ पकड़ो। जड़ पकड़ो। इजरायली मन 11 दिन की यात्रा करे में 40 बरस लगा दिस। आश्चर्यजनक बात है कि नहीं है? मैं शायद 30 बरस ले सिखावत हूँ, अभी हर घांव बोले पर मोला हैरानी होथे, 40 बरस तक भटकत रहिना। परमेश्वर अंत में कहिस, "ते बड़ बरस तक पहाड़ ऊपर रहेन।" जंगल में बड़ भटक लेस, 11 दिन की यात्रा, 40 बरस। ओकर दुश्मन ने ओकर रुख दोषी रिहिस। गिनती 14:23। सब इजरायली मूसा अऊ हारून ऊपर बुड़बुड़ाए लगिस, अऊ सबो मंडली ओकर मन से कहे लगिस कि बने होती कि हमन मिस्र म मर जातेन या ई जंगल म मर जातेन। ओमन घांव-घांव मिस्र डहार लौटे ल चाहत रिहिस, लौटना, लौटना, लौटना। कोशिश नइ करे ल चाहत रिहिस, बीच में रुकना या पाछू मुड़ जाए ल चाहत रिहिस। मोला अइसे लोग मन के तलाश हे, जे कोशिश करही, हिम्मत नइ हारही, त्याग नइ करही, आगू बढ़ही। वचन 3, अऊ यहोवा हमन ला उ देश म ले जाके काबर तलवार ले मरवाए ल चाहत हे? का हमर बर बने नइ कि हमन मिस्र देश ला जाएन? पता नइ मूसा ह अतेक बरस तक उ लोग मन ला कइसे सहन करिस भई। गिनती 21:4-5। हमन ला बुदबुदाना और बुड़बुड़ाना बंद करना हे। कतेक झन सुबह पार्किंग बर जगह नइ मिले से बुदबुदाए होही भई। कतेक झन भुनभुनाए होही, काबर कि बालकनी म बइठे ल पड़े होही, "मैं प्रभु यकीन नइ होते, समा गे हूँ, मोला यहाँ बइठे के जगह नइ मिलिस, का करूँ, यकीन नइ होते।" उहाँ बड़ ट्रैफिक रहिस भई। सुनव मेघना, मैं नइ सोचथों रात के फेर से जाहूँ, ट्रैफिक बड़ ज्यादा होथे। का एकर कारण पता? हमर करा बड़ कुछु हे, तेकर सेती हमन ला ओकर कदर करे ल नइ आथे, जे हमर करा हे। हमन ला ओला बनाए रखे बर लड़े ला तैयार। तैयार रहे ल चाही। आप कोनो सेल बर 3 दिन तक ट्रैफिक में बैठ सकथो, मतलब जब दुकान में 50% के छूट होथे, लोग मन आधी रात के उहाँ कुर्सी रख के रात भर बैठे रहथे। ई झन कहो कि परमेश्वर के घर जाए बर, ओकर उपस्थिति अउ अभिषेक में सराबोर होए बर आधा घंटा ट्रैफिक में इंतजार करना बड़ कठिन हे आप बर। ओकर से परेशान होए के बजाय हमन ला खुश होए ल चाही कि हमन कोनो चीज में शामिल हो सकथन, जेकर इंतजाम परमेश्वर द्वारा होथे भई। का बताएं? घर में बैठ के सीरियल देखना ज्यादा पसंद आही मोला। गिनती 21:4-5। फेर ओह होर पहाड़ ले कूच करके लाल समुद्र के रद्दा लीस कि एदोम देश ले बाहिर-बाहिर घूम के जाए, अऊ लोग मन के मन रद्दा के कारण बड़ बेचैन हो गिस अऊ ओमन ह परमेसर के विरुद्ध बात करे लगिस अऊ मूसा ले कहिस, ओमन सबो पर दोस लगाइस, "तुमन हमन ला मिस्र के जंगल म मरे बर काबर ले आए हव? इहां न तो रोटी हे अऊ न पानी, अऊ हमर प्राण ए निकम्मा रोटी ले दुखी हो गे हे।" देखो भई, अब एक बात सोचव तुमन ध्यान ले। हमन शायद सोचबो, "मैं कभो अइसे नइ करहूं, कभो नइ करहूं।" कतेक झन ए बखत उ चीज के बारे में शिकायत कर, जेकर बर ओमन ह परमेश्वर ले 10 बरस प्रार्थना करे रिहिस? हे परमेश्वर, मैं बिहाव करे ल चाहत हों, अकेला नइ रह सकत हों, परमेश्वर, मोला जल्दी ले एक ठन टूरी द बिहाव। परमेश्वर कतेक घांव हमन ला परखथे, हमर जीवन में कष्ट नइ रहल देथे, फेर ओकर अनुमति देथे एक समय बर, ताकि पता लग सके हमर विश्वास के असली स्तर का हे। बोलना आसान होथे। कतेक घांव कोनो ला रिपोर्ट मिलथे, कोनो बीमारी ले मरे वाले हे, ओला परमेश्वर ऊपर विश्वास करे बर कहिना आसान होथे। कोनो के नौकरी छूट जाथे, ओकर से परमेश्वर ऊपर विश्वास करे बर कहिना आसान हे। मान लेव, कोनो मितान 20 बरस ले कोनो चीज बर प्रार्थना करथे, ओला नइ मिलथे, ओकर से हिम्मत झन हारव कहिना आसान होथे भई। बोलना करे से कहूं ज्यादा आसान हे। हमन में से कोनो भी खाली एक तरीका ले सचमुच जान सकथे कि हमन परमेश्वर ले कतेक गहराई ले जुड़े हवन, ऊ हे जब हमन परखे जाथन, जब कुछु सहन करथन। आपके कष्ट के जब सामना होथे, आप ओकर से विजयी होथव अउ आप बने रहथव, आपके गवाही होथे, मैं अभी भी घलोक इही हंव। वो सबले बने गवाही हे, जे मैं देथंव, मैं अभी भी घलोक इही हंव। आमीन। जब आप अइसे कर सकथव, तो पता चलथे कि आप तरक्की करे बर तैयार हव भई। कोनो ला भी कोनो चीज म पहिली परीक्षा दे बगैर कभो तरक्की नइ मिल सकथे। तो चलो, मैं आप ला एक ठन छोटा सा रहस्य बतावत हंव। यदि आप परमेश्वर ले कुछ ज्यादा के मांग करहू, तो सबले पहिली आप ला परीक्षा के आशा करे ल चाही। शांत रहव, रुकव, शांति ले सोचव। मैं गंभीर हंव, चलो भई। हे परमेश्वर, मोर प्रार्थना हे, आप सबो दुनिया में मोला इस्तेमाल करो। तो अइसे नहीं कि आगू सुबह बिछौना ले उठे बर विश्वव्यापी सेवकाई मिल जाही। पहिली आप ला परखे जाही, परखे, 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 तोड़े जाही, तोड़े, तोड़े, कुचले अउ परखे जाही। ओकर बाद शायद 10-15 बरस बाद यदि आप बने रहू तो, फेर परमेश्वर के अब मोला कोनो मिले हे। प्रभु जेला मया करथे, ओमन ला ताड़ना देथे। परमेश्वर हमन ला अतका मया करथे कि हमन ला हमर गड़बड़ी में अकेला नइ छोड़थे। आपके काम मन में दखल दिही, चाहे हमन ला वो बने लगे या ना लगे, काबर कि ओकर आप बर एक ठन योजना हे, जे ओकर से कहूँ ज्यादा हे, जतका आप कभू पहिचाने योग्य होहू भई। मोला बड़ा आनंद मिलथे। आज मोला आनंद मिलत हे सच्ची म। इब्राहिम के वो चीज त्यागे बर कहिके परखे गिस, जे ओकर बर सबले जरूरी रिहिस। मैं आप ला एक ठन बात बतावत हंव। परमेश्वर ओला वादा अनुसार औलाद दीस, इसहाक। फिर इब्राहिम ला ओकर से बड़ लगाव हो गे रिहिस, अउ इसहाक घलोक शायद परमेश्वर ले आगू जात रिहिस। परमेश्वर ला मोला जीवन म कतेक घांव दोष बताय ल पड़े रिहिस, जब मैं ओकर से ज्यादा समय सेवकाई संग बितात रहेंव। परमेश्वर ह मोला सेवकाई दे हे, फेर मैं ओकर से ज्यादा मया नइ कर सकथंव। मोला ओमन ला हमेशा पहिली जगह देल चाही, हमेशा परमेश्वर ला पहिली जगह। आमीन। सो इब्राहिम ह परमेश्वर ले वादा प्राप्त करे, फिर एक समय आइस जब परमेश्वर ह ओकर से बलिदान करे बर कहिस, उही चीज के। कतेक घांव हमन ई समझ नइ पाथन। देखो, परमेश्वर कभू हमर से हमर कोनो बच्चा के बलिदान करे बर नइ कही, ऊ खाली एक ठन सिद्धांत हे। ये जरूरी हे कि इब्राहिम ऊ करे बर घलोक तैयार रिहिस, तब परमेसर ह कहिस, "मैं जान गे हंव, अब जान गे हंव कि तोला मोर ऊपर पूरा विश्वास हे अऊ मोर में श्रद्धा हे।" बाइबल के परमेसर ह इब्राहिम ला आशीष दीस अऊ ओ एक ठन आशीष बनिस। मैं आपके ई सब वचन पढ़ के सुना सकथंव, फेर मोर करा सचमुच समय नोहे। परीक्षा में सफल होए बर आप ला हमेशा, हमेशा फल मिलथे। फेर ज्यादा तरक्की पाए से पहिली आप ला हमेशा परीक्षा देल होही। कतेक ही बखत परीक्षा में से गुजरथे, अऊ मोर निवेदन हे कि ओमे आप सफल होवव, ताकि आप ला दोबारा परीक्षा नहीं देल पड़े। मैं आपसे पास होए बर कहत हंव भाई, ताकि आप ला दोबारा परीक्षा ना देल पड़े। शायद आप अभी एला पहचाने नहीं, एला मैं गहरा शिक्षा बलावत हंव। मैं आप ला उ सब प्राप्त करे के तरीका नहीं बतावत हंव, जे आप चाहत हव। फेर आप ला शायद उ सब नहीं मिलही, जे आप चाहत हव, अऊ आपके बने रुख होना बहुत जरूरी हे। आप अभी भी घलोक मुस्कुरावत हव, कोनो भी यहाँ ले बाहर नहीं गिस, तो आप खुश हव। सार्वजनिक सेवकाई शुरू करे से पहिली यीशु ला घलोक परखे गे रिहिस। हमन ला परीक्षा देल पड़थे। परमेश्वर आपके उद्देश्य ला परखथे। वो कैसे करथे? आप ला देर से फल देके, दूसर शब्द में, आप उ सब कर रहे होथो जेला सही मानथो। फेर यदि हमन ओला सही कारण ले कर रहे होथन, जे ह परमेश्वर बर, तब हमन ला एकर से अतका परेशानी नहीं होथे कि हमन ला कब फल मिलथे। मैं समय के एक दौर ले गुजरे हूँ, जब मैं ह नवा-नवा देल सीखत रहे हूँ। 6 बरस तक देव अऊ मोला खाली एक पगार के सहारा रहिस अऊ अतका बड़े रकम नहीं रहिस कि हमन बिल के भुगतान कर पाथन। मतलब ये कि मैं ह अपन नौकरी छोड़ दे रहे हूँ परमेश्वर के वचन के अध्ययन बर, काबर कि मोला अनुभव होइस कि परमेश्वर मोला सिखाए बर बुलात रहिस अऊ मैं कुछु नहीं जानत रहे हूँ। मैं ह सोचेंव कि बने होही कि यदि मैं सिखाए जावं तो मोला थोड़किन ज्ञान होए। मैं बाइबल कॉलेज नहीं जा पाए हूँ, सो मैं ह लगातार बड़ अध्ययन, बड़ अध्ययन करे हूँ। कतेक घांव दिन में 7-8 घंटा, अऊ मोला बाइबल कॉलेज जाए बर नहीं मिलिस, फेर मैं पवित्र आत्मा के स्कूल गए हूँ। आमीन। सो मोर आमदनी के स्रोत बंद हो गे रिहिस, मोर अपन गाड़ी रिहिस, फेर गैस का पूरा खर्चा कंपनी उठात रिहिस। मैं ह तकरीबन अपन पति जितना कमात रहे हूँ, हमन ला कोनो आर्थिक संघर्ष नहीं करे ल पड़त रिहिस। फेर परमेश्वर ह मोला एकर बर बलाइस अऊ मैं फेर कंगाल हो गेंव। हेलो, मैं नहीं जानत रहेंव कंगाल होना भी शामिल हे। का करंव? का उहाँ लौट जाऊं जिहाँ ले आए हों? मोर कतेक घांव इच्छा होए रिहिस दोबारा जाके नौकरी खोजे के, ताकि मैं देखभाल कर सकतेंव। मैं नहीं कहत हंव हमन ला काम नहीं करे ल चाही, फेर मोर हालात में परमेश्वर चाहत रिहिस कि मैं वो करंव जे मैं करत रहेंव, अऊ हर महीना अलौकिक तरीका ले चमत्कार करत रिहिस, आश्वस्त करे बर कि हमन अपन बिल भरेन। मैं 6 बरस, एक दो दिन नहीं, 6 बरस तक परमेश्वर ऊपर पूर्ण विश्वास संग गैराज सेल में जात रहेंव, ताकि मोला अपन बच्चा मन बर जूता या कुछ अऊ मिलतिस, जेकर मोला जरूरत ही। अऊ मैं समृद्धि ऊपर प्रचार करत रहेंव। ई मोला बड़ बेतुका लगत रिहिस। एक दिन एक मितान मोर घर में आइस कि ऊ वक्तव्य दे बर गे रिहिस अऊ ओला बड़ा आर्थिक आशीष मिलिस। कभो ऐसे होइस? ऐसे होइस कि कोनो ह गलत समय ऊपर आप ला अपन गवाही बताए अऊ आप ला गुस्सा आए? ओह कहे, "जी हो, बड़ झन लोग मन ह मोर से कहे हे कि मोर सहभागी बनही।" ओह मोला बड़कन चढ़ावा दीस। मैं ह कहूँ, "प्रभु के महिमा होय, धन्यवाद यीशु।" अरे वाह, मैं ह बड़ बड़ खुश हों। मैं सोचत रही, "इहाँ ले चला जाओ, कहूँ जाओ, ताकि मैं चिल्ला सकूँ।" जब वो चले गइस, तब मैं जाके अपन टूरी के बिछौना ऊपर गिर गया। मैं ह कभो नहीं भूलूँ। मैं जोर-जोर ले सुबकत रहूं। मैं ह कहूं, "परमेश्वर, मोला समझ नहीं आत रिहिस।" फेर मैं ओ दिन एक ठन निर्णय लेंव। मैं कहूं, "मोला कुछ समझ नहीं आवत हे, जे होवत हे। मैं नहीं समझथों, काबर आपके अतका ज्यादा सेवा करथों अऊ मोर करा हमेशा ले कम हे।" फेर मैं दसमांश अऊ चढ़ावा देना अऊ ओकर जारी रखहूं, जे आप कहू, जब तक मैं जीवित हूं, चाहे मोला प्रतिफल मिले या ना मिले, परमेश्वर। ओकर बाद हमन फले फूले लगेन, परमेश्वर ह अतका समय तक बढ़िया निशान दे रिहिस, ताकि मोर उद्देश्य जांच सकय। तेकर सेती मैं निजी रूप ले प्रबलता महसूस करथों कि हमन ला खाली प्राप्त करे बर नइं, देल घलोक चाही। एक ठन आत्मिक कानून हे, आप जे बोथो, उही काटथो। दान दे के अपन विश्वास ला प्रकट करो, परमेश्वर के फल बर विश्वास करो, फेर कुछ प्राप्त करे बर उद्देश्य झन बनाओ। हमन ला तेकर सेती दान करेल चाही, काबर कि परमेश्वर ले मया हे, ओकर कदर करथन, जे वो हमर बर करे हे, अउ कोनो के मदद करेल चाहथन। हमन चाहथन कोनो अउ जाने, जे हमन जानथन, अउ ओमन ला घलोक मदद मिले। गरीब मन ला खवाल चाहथन, कपड़ा देल चाहथन, विधवा अनाथ के मदद करेल चाहथन। उद्देश्य बड़ महत्वपूर्ण होथे। हमन जे करथन, उ काबर करथन हमन? परमेश्वर हमर काम ले प्रभावित नइ होथे, हमर उद्देश्य ला जानेल चाहथे। वचन के कारण दुख या उपद्रव होथे, फेर आशीष घलोक मिलथे, यदि डगमगा के भटक नइ जाथन। हमर प्रभु परमेश्वर अक्सर हमर जीवन में अनचाही बाधा लाथे, ओला हमर अनुमति के जरूरत नो हे। वो हमर ले पूछथे कि का वो सुविधाजनक हे, नइ पूछथे। विश्वास करे जाए के आशा करथे हमन ले। विश्वास करे जाना ओकर एक ठन एक छत्र अधिकार हे। हमर एक वचन अउ एक छोटे कहानी संग खत्म करबो, जे मैं बताय चाहत हूँ। पर पहले सुनो कि परमेश्वर ला हमर अनुमति के जरूरत नहीं हे, वो विश्वास करे जाए के आशा करथे। विश्वास करे जाना ओकर एक ठन एक छत्र अधिकार हे। हमन एक ठन अउ छोटे कहानी संग खत्म करबो। व्यवस्था विवरण 32:19 एमे बताए हे कि एक ठन उकाब कइसे व्यवहार करथे। हमन उकाब जइसे पंख फैला के ऊपर उठबो। परमेश्वर ये तुलना काबर इस्तेमाल करथे? काबर कि उकाब मन के कुछ ऐसे आदत हे, जे हमर म होएल चाही, यदि हमन ला तेज तर्रार मसीही और पूर्ण समर्पित मसीही बनना हे अउ अंत तक। काबर कि यहोवा के अंश ओकर प्रजा हे, मोला ए मयारू हे। याकूब ओकर नपे होए निज भाग हे, ओहा ओला जंगल म अउ सुनसान अउ गरजे वाले मन ले भरे होए मरु भुइयां में पाइस। ओहा ओकर करा रहि के ओकर रक्षा करिस, अउ अपन आँखी के पुतली के नाई ओकर सुधि रखिस, जइसे उकाब अपन घोंसला ला हिला हिला के, घोंसला ला हिला हिला के, ये सुरता रखव, जइसे उकाब अपन घोंसला ला हिला हिला के अपन बच्चा मन के ऊपर ऊपर मंडराथे, वइसने ओह अपन पंख फैला के ओला अपन पर ऊपर उठा लिस। अब मैं आप ला एक ठन उदाहरण दिहूँ, जो आपके एला समझे में मदद करही, काबर कि पूर्णतः असाधारण अउ सुंदर वचन हे। दाई उकाब तब आथे, जब बच्चा मन के उड़े के समय होथे अउ ओमन खुद अपन घोंसला ले निकल रहे होथे, काबर कि उ जगह बड़ा आनंददायक होथे, पंख अउ दूसर कोमल चीज के द्वारा। अउ दाई ओमन ला खवाथे सुबह, दोपहर अउ शाम ला, फेर उ काबर कुछु करे? दाई चाहथे ओमन उड़े नहीं, चाहथे ओमन जीवन भर लइका बने रहे। परमेश्वर चाहथे हमन उड़ेन, उ नहीं चाहथे हमन जीवन भर नानकुन मसीही बने रहेन। हमन वैसने होन जेला हमेशा प्रार्थना के जरूरत हे। उ चाहथे हमन कोनो दूसर बर प्रार्थना करेन। नहीं चाहथे हमन उ बनेन जेमन ला आशीष के जरूरत हे, चाहथे हमन आशीष बनेन दूसर मन बर। मैं चाहत हूँ कि आप निर्णय लेव अउ कतेक गहराई में जायल चाहत हो। का आप सतही बन के थक गे हो? आप गहराई में जाए बर तैयार हो? वो आरामदेह नहीं होही, फेर वो करना सार्थक हे। बाहिर निकले बर बीच में से गुजरेल होही। मैं हा आप ला कहे हूँ, बाहिर निकले बर बीच में से गुजरेल होही। आमीन। उकाब अपन घोंसला एक ठन पहाड़ी चट्टान ऊपर बनाथे। पहिली उ टहनी अउ तिनका इस्तेमाल करथे, फेर सावधानी ले ओला पंख अउ घास ले। फेर नानकुन उकाब अंडा ले बाहिर निकलथे, एक ठन आरामदेह घर म जीवन बने होथे। नियमित भोजन मिलथे, सबो इच्छा पूरा होथे, दाई हर चीज के ख्याल रखथे। फेर एक दिन दाई उकाब मानो पगला जाथे अउ चीरे फाड़े। आप का करथो? परमेश्वर, मोला समझ नहीं आवत हे। नानकुन मसीह होए पर हमन ला परमेश्वर ले वचन मिल सकथे। मोला सुरता है, अपन सेवकाई के शुरू के दिन में कोनो मोर बर हफ्ता में चार-पांच घाव भविष्यवाणी करत रहिस, सचमुच बड़ समय ले। मोला परमेश्वर ले निजी वचन नहीं मिले है। आप कहूँ, आप ला कैसे पता चलथे कि का करना है? मैं बस वो अंतिम काम जे ओहा करे बर कहे रहिस। जब परमेश्वर चाहे मैं कुछ और करूँ तो शायद वो बता दिही। आमीन। परिपक्व मसीहत के मतलब है, आप ला जरूरत नहीं होथे भावना के, न शब्द के, न सबूत के, न दूत के, न निशानी के, न अजूबा के। आप बस समर्पित मसीही होथव अउ आप एक कभू त्याग करे के निर्णय नहीं लेथव। दाई उकाब पगला जाथे, उ घोंसला के नरम परत ला फाड़ देथे अउ खाली शाखा अउ कांटा रह जाथे। तब वो अतका आरामदेह नहीं रहिथे। बच्चा अपन दाई म आए बदलाव ले हैरान हो जाथे, शायद ओकर दाई पगला गे हे। ऊ अब हमन ला बिल्कुल मया नहीं करथे भई, ऐसे लगथे ओमन ला। घोंसला आखिरकार अतका असुविधाजनक हो जाथे कि ओमन किनारा तक चढ़ के आथे अउ नीचू भयानक चट्टान डहार अइसन देखथे। अचानक दाई उकाब ओमे से एक ला धक्का देथे। का आप कभू ऐसे परिस्थिति में रहे हो, जिहाँ आप ला पता रहिस परमेश्वर आपसे कुछ करवाए ल चाहत हे, अउ आप नहीं करत रहे हो, करत नहीं रहे हो, नहीं करत रहे हो, अउ आखिरकार आप ला धक्का दिही? अउ मैं हा सब अनुभव करे हूँ। अचानक दाई उकाब ओमन ला धक्का देथे अउ ओमन डरत होए नीचे मौत डहार गिरे लगथे। फेर दाई के उड़ान ओकर गिरे ले तेज होथे। सही समय में ऊ नीचू झपट के अपन बच्चा मन ला अपन पंख ऊपर पकड़ लेथे अउ फेर दोबारा गिराथे। आप ला मोर से मया नो हे, मैं इसे मर जाहूं। आप नहीं देखे का होवत हे? बूप। अउ प्रक्रिया जारी रखथे जब तक बच्चा उड़े ल नइ सीख जाथे अउ आखिरकार जीवन के तूफान ले ऊपर उड़ना नइ सीख जाथे। हमर परमेश्वर बड़ बने हे, बड़ बने, बड़ बने। देखो, आप ला कष्ट से डरे ल नइ चाही, आप संग कुछ बने होए वाले हे आज कुछु। आज कुछ बने होए वाले हे, आप हिम्मत नहीं हारहू, आप त्याग नहीं करहू, हिम्मत नहीं हारहू, आप उही बने रहू अउ परमेश्वर बर 100% समर्पित करहू। आप मसीह में कतेक गहराई ले जड़ पकड़ के स्थापित होए हव? का आप सतही मसीहत के वैसे जीवन जीवत हव, जेकर बोए जाए के नीति कथा में पथरीला भुइयां ले तुलना करे हे, या आप वो बने भुइयां हव, जेहा 30, 60 या 100 गुना फल देथे? हमन सबो झन ला खुद ले ई सवाल पूछे ल चाही। एक ठन बात त तय हे कि हमन उहाँ नइ पहुँच सकू, जिहाँ हमन ला होए ल चाही, यदि हमन ई नइ पहचानबो अउ जानबो नइ कि हमन कोती हवन। सो एक सकारात्मक चीज हे। आशा हे आप आज के प्रोग्राम के आनंद लेल होही अउ मैं जो वचन सिखावत आपके जीवन ला प्रभावित करे ल होही। मैं अपन बर कुछ करे के निवेदन करे ल चाहूँ। का आप जॉयस मायर मिनिस्ट्रीज के सहभागी बने बर प्रार्थना करहू? आप पूछहू कि एकर का मतलब है? मैं आपसे अपन बर प्रार्थना करे के निवेदन करहूँ। मोर निवेदन है, आप सेवकाई के आर्थिक मदद करो। आपके द्वारा हर माह भेजे हर भेंट हमर बर मददगार होही। हमन खाली ई चाहत हन कि आप प्रार्थना करो, वो करो जे आप ला विश्वास होय परमेश्वर आपसे कहत हे। हमन आपसे नियमित दे बर कहत हन, काबर के नियमित रूप ले करे काम प्रभावशाली होथे। आप यहाँ जॉयस मायर मिनिस्ट्री में प्रार्थना में शामिल हो जाहू, जे हमन हमेशा अपन सहभागी बर करथन। यदि आप चाहो तो आप हर माह हमर से एक ठन विशेष शिक्षा पा सकथो। आप ला ये जान के आनंद मिली कि आप सबो दुनिया में कतेक लोग मन के सहभागी बने हो अउ दुखी मन के मदद करथो, ओकर बारे में प्रार्थना करो। और यदि आप ला लगत हे कि परमेश्वर आपके दिल में वो डालत हे, तो मैं आप ला प्रोत्साहित करे ल चाहूँ कि हमन ला फोन करो, हमर से नेट ऊपर संपर्क करो या हमन ला यही बखत लिखो, जॉयस मायर मिनिस्ट्रीज के सहभागी के परिवार में शामिल हो जाओ। परमेश्वर की कृपा आप ऊपर रहे। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।